लेकिन इतने दिन से दुर्गंधित अवस्था में पोखरी है तक बावजूद भी अहा कोनो कोस्िम के कोई पहल नहीं भर हाल में, में कि हमरा सबके घर में मोहल्ला में अय कि घर में खाए के नहीं मन कर अवस्था असन से पूरा दुर्गंध लागल ऐसी सामने में जानकी माता के मंदिर छुट्टी छा पर्यटक सब अब ऐसी बहुत दिक्कत है बैसल नहीं जाए इतने महक है इतने महक अवस्था से की बाध्य हमारा स्नान कर पड़ बाध्यता बस दर्शक नमस्कार सामाजिक फिल्मी आफ्नो सम्पूर्ण गोटेक स्वागत अब जानकी मन्दिरको पस अङ्ग्रासर पोखरी जाल जाइ पोखरी लगमा उपस्थित छ अहिठ आइ करिबन पन्ध्र सिस दिन पहिने मै एकदम कारण कारणस या अथवा अहिले किसिम मिला दिल गए कारण मस उपरेल कारण पुरै माछा मरि दुई हजार अठहत्तर सालमा एकबेरै मस रहे मरायल लिन तर बारेमा मस नै नै खसले अखन उ मु एहन दुर्गन्ध अवस्था सडलको जेमे हेजा आज चाहिँ से फैल जते एरिया मे पाइन्ट पिवा के मन नै करत जतेक पर्यटक सब अवैछे बाहार स यात्री सब घुमाक लेल सि याह रास्ता सजानकी मन्दिर मे जाक दर्शन करै छथिन और अही ठम होटल सब से बेस्ट अहिले जासा लेकिन अखन एहन समस्या भ चुकल छ जास पानी पिबको मन नै चारुभर साँचक टाइममा अहिले तेह्र पार्सब नै जनकपुर सन कि राजधानी ठाउँमा पोखरिक अगल आदमी सब अखन गर्मी छ त में बैसल छै लेकिन अखन एहन अवस्था कारणस हेजा छै से कर्मक्रिया से से गोटा हिन्दू धर्मगोट जे हात जोखरिमा जाक पानी दिल जा पितृक लेकिन अखन यो पोखरिक कतौँस नगरपालिका नै कोही सबके चासो देखेल पन्ध्र जे छै से दुर्गन्धित बनाउँदै पुरे एरब त हस्पिटले रोड सदमी अब त गाहित क्या एक दुई माछ नै सैकडो सैकडो हिसाबले माछ छै त अहिम स्थानीय वासीस विशेष जानकारी लिए सब पहल कलि कि नै केलि याच्छुक भहाँसम्म या अथवा सरकार के, आ, चासो नै छेन् दुख के बात छ जनकपुर में ठाउमा जानकी जी कि से पोखर के संरक्षण नै कि चाहिँ पोखर के संरक्षण के संरक्षणको बहुत से पैसा अब कि अब अथवा कहाँ चलिरहे चिज पोखरी अर्गजा एकदम जे रामायण काल से जुडल छै पोखरिस संरक्षण आइ भएर दुर्भाग्य बात छ

देखियो जनकपुर के दुर्भाग्य है जानकी मंदिर के मुख्य जैसे कि अहाँ के प्रवेश द्वार रामानंद चौक हो लोग बाहर से जा आगतुक अब श्रद्धालु जो अब उनका दर्शन करे के लिए जाए के मुख्य द्वार और सबसे बड़ी बात जब बाहर से लोग अब तो हॉस्पिटल तर से लोग जे से मुख बंद करे अत्ये दुर्गंध है पंद्रह दिन से लगभग अम्म में दुर्गंधित अवस्था में माछा मरल सफाई करे के जिम्मा के केकर या स्थानीय सरकार जी जनकपुर के तुर्दशा तो कहिए दिल्कि प्रकार के सर सफाई नहीं है मेयर साहब के हम फोन के लिए मेयर साहब के फोन ऑफ है और ये हम सब सोचिए कि एक दू दिन में भ भेत लेकिन देख देख पंद्रह बीस दिन भगल देखिए टोला मोहल्ला सब में हाइजा फैले के स्थिति है कहीं लोग के बैठे के स्थिति नहीं है अम्म में जैसे सैकड़ों हजारों माछा मरल है लेकिन वो माछ के कि निकाल के के सफा करब करके मतलब नहीं है जगह सरकार के दोसर विषय से कि जब श्रद्धालु अब जनकपुर के हर परिचय कि है कि जनकपुर सफा सुगर के लिए दिन रात नारा देखी देखिए सामाजिक सब एक से एक संचालन देखी लेकिन इतने दिन से दुर्गंधित अवस्था में पोखरी है तर बावजूद भी अहाँ देखिए कोई किस्िम के कोई पहल नहीं भाई के समस्या सब कहीं गंद के कारण से अब पड़ा समस्या तो हमारा घर में मोहल्ला में अंसे कि जाए किनको घर में खाए के नहीं मन करा सी पूरा दुर्गंध लाइक सबसे बड़ी बात है कि दू दिन चार दिन दुर्गंध रहे लोग सही लाइ पंद्रह दिन से दुर्गंध है इससे वायरस उत्पन्न भ रही है ये हमारा बोलिए घर घर में लोग के हाइजा फैला देते यही ढंग के पूरा बीमार लोग पड़ रहा है और अ में जैसे प्रकार के इनिशिएटिव नगर पालिका के लेवे के चाहिए प्रकार के भी इनिशिएटिव न है नगर पालिका के कोई बुझाई मतलब नहीं जनकपुर से बाहर ही पोखरी मतलब है कि मतलब नहीं देखिए हम सामाजिक अभियंता युवा सब के भी अभी खास चांसों नहीं दे जे मेयर साहब जो तरीका बच्चा सा। करे में आदमी से फोहर व्यवस्थापन में कोनो के ध्यान नहीं जनकपुर के दुर्दशा मेयर साहब एलखी है जनकपुर और बर्बादी के ओर चल गए अब देखियो ना पूरा जनकपुर अव्यवस्थित जनकपुर है इस शहर के एगो जानकी मंदिर नहीं रहती तो शहर के कोना स्तुत्व नहीं रहती लेकिन वह जानकी मंदिर के भी जैसे कि के व्यवस्थापन इर्द गिर्द में अव्यवस्थित रिक्शा अव्यवस्थित बसोबास अव्यवस्थित दुकान दौड़ी अव्यवस्थित जैसे फोहर हर जगह पर मतलब बुझे शहर में जो लोग अब बुझाई कौन पाप कने जनकपुर में लोग के जन्म भाई जो के शहर उम्मीद करे लोग जैसे कि जनकपुर में सरकार बदल रही स्थानीय सरकार के पावर मिलल है स्थानीय सरकार अंतर्गत में बहुत सब चीज़ अब और बावजूद जैसे जनकपुर के अंत दुर्दशा अहू यही जगह के लोग देखबे कर कते दुर्दशा खराब है बहुत बहुत धन्यवाद अपने के सर स्वागत है समाज के बहुत दुख वाला बात है जे मतलब दस पंद्रह दिन से

श पड़े डरोंग में नहे डर अखन इतिक दुर्गंधित अठमन के भगे वातावरण आई जी तो बीच में माछ वाला भगे से आई में दवाई दी एकर कोनो व्यवस्थित नहीं है अठम सामने में जानकी माता के मंदिर छुट्टी पर्यटक सब अब सआमी से सुख सुविधा रहै रहेछ लेकिन अहिले बहुत दिक बैसल नै जायो एतेक महकै एतेक महकै जे अहिलेसम्म बिमारी फरत बिमारी फरत अहि हरदम जाउ दस आदमी वा बैसल छै कसल कति बैसल छ अहिठी एक जलद जल्द नगरपालिका अथवा सम्बन्धित निकै अहिपर ध्यान काज गर चाहिँ ध्य हर जे दस नम्बर के वार्ड अध्यक्ष हुन्छ बातचित वार्ड के जिम्मेवारी वार्ड के स्वच्छ और सुन्दर राख्क क्या या चिज चुनावको टाइममा योजना में भी अध्यक्ष उहाँ चिज र पहिले स्वागत गराए चाहन त विशेष होखर लिएर बातचित के स्वागत छ धन्यवाद अखन सर पोखरीमा एकदम मास माछस एकदम दुर्गन्धी ठुन एरया बना चुकल छै अहिले विभिन्न प्रकारको बिमारी फैल समस्या छना किया सम पन्ध्र दिन पहिलेसम्म कि के मौसम चढ़ाउ उतराउ गमी आ गर्मीको बिचमा पानी एतेक छै अब एतेक छैन छै जे मतलब निकल अवस्थामा छै मतलब निकालक अवस्था में छे प्रत्येक दिन माछ वही में से दस दिन पंद्रह दिन से कमती तिसो चालिस बोरा माछ निकल हेते छ छी तब जखन एहन समस्या से गर्मी टाय में उत्पन्न हेबेटा गरे के जखन में संख्या विशेष बढतै त ओहन समस्या उत्पन्न हेबे सरकार वा पहिला चासो क्या जे अरगजा सहर गङ्गा सागरस पोखरी बहुत महत्त्व भोकल पोखरी छैठ पर्यटकीय क्षेत्र अखन जाँच पर्यटनस अबै हेते ती नेगेटिभ अब विभिन्न जेतै जेना जना बदनाम सरकार वाला

त्यही कारण के अवस्था भयो माछ अगर जब मरिक रहित दबाई छिटक जब मारिने रहितै तखन त एक सब माछ अथी का जा जा से पूरे के नगरपालिका पुरै एक बेरमे छना पोखरीमा हटल जेमा दबाई देउ पानी स्वच्छ हेतै तयार सरकार के ध्यान आकर्षण होइ